गड़ियासीन शहर के पोस्ट ऑफिस माला में ओनर बिरादरी के घर में लगल धाड़े जा जवाबदार गिरफ्तार। फुर थियल रकम ऐं सोना जेवर हथ। डीएसपी गड़ियासीन डॉक्टर ज़हूर अहमद सूमरो प्रेस कॉन्फ्रेंस कंदे ॿुधायो त 2 महीना अॻु बिल्डिंग इंस्पेक्टर नेमतुल्ला ओनड़ के घर में घिड़ी मोटरसाइकिल सवार हथियारबंदनि घर में पयल 18 तोला सोना जेवर ऐं 10 लाख रुपया रोक रक़म फुर करे फरार थी विया हुआ। जन जी गिरफ़्तारी लाइ कराची समेत मुख़्तलिफ़ शहरनि में छापा हणी खेनि गिरफ़्तार कयो वियो आहे। घर में लगल धाड़े वारे वाक़े में मुलविस 3 जवाबदारनि मां 2 जवाबदारनि मुनीर चनू ऐं ज़ुबैर सूमरो खे गिरफ़्तार करे 12 तोला सोना जेवर ऐं 10 लाख रोक रक़म हथ कया विया आहिनि, जॾहिं त हिकु जवाबदार जी गिरफ़्तारी लाइ पुलिस छापा हणी रही आहे। 2 जवाबदार गिरफ़्तार कया आहिनि। 6 तारीख़ ते 10 महीने जी 2025 ते नेमतुल्ला ओनड़ वारनि खां गड़ियासीन शहर में 3 फोरू हुया जंहिं घर में घिरी डकैती कई हुई ऐं तक़रीबन 18 तोला सोन ऐं 10 लाख कैश जेको आहे ट्रांसफर करे विया हुआ। असांखे जीअं इतला मिली असां जेको आहे त सिछो पाण उन वक़्तु जेको हुयो जाइ वारदात ते वियो ऐं जेके बि उतां जूं CCTV कैमराज़ हुयूं उहे असां हथ कयूंसीं ऐं CCTV कैमराज़ में जेके फुटेजिस मिलियूं उन में असां माण्हू बि आइडेंटिफाई कयासीं ऐं मालिकनि खे बि ॾेखारियासीं, उन्हनि बि उन्हनि खे आइडेंटिफाई कयो, जंहिं मां असां 2 माण्हू गिरफ़्तार करे वरिता आहिनि। उन में हिकु जेको गिरफ़्तार थियो आहे उन जो नालो आहे मुनीर चनू ऐं ॿियो आहे ज़ुबैर सूमरो, जंहिंजी पॉइंटेशन ते 90% जेका रिकवरी आहे उहा मालिकनि जी थी वई आहे। अञा 10% रहियल आहे। उन में हिकिड़ो अञा असांजो जवाबदार जंहिंजो नालो जेको बाइकास्ट काके पोटो आहे उहो रहियल आहे। उन गिरफ़्तारी जे लाइ असां कोशिशूं करे रहिया आहियूं ऐं इंशाअल्लाह जेका रहियल रिकवरी आहे उहा बि असां हिननि जी कराए वठंदासीं।